जय जोहार दाई। जय जोहार। का नाम तोर? सरुजन। कहाँ रहथस? पिरई। दाई, आज जात्रा होत हे तुंहर गाँव में, चैत में एक बार होथे साल भर में। हाँ। त सब मर्द मन जाथे अउ माता मन नी जाए, त काबर नी जाए? नी जाए तो कारण ला हमन नी जानन, सियान मन जानही। अच्छा। माता का दिस कथे। अच्छा, ये माता ह कुंवारी माता हे त का माता हे? ओला मोला पता नहीं है। तुंहर गाँव में चर्चा नहीं चले तोर करा, नहीं बताए? माता मन काबर नहीं जाए, महिला मन करके? तो उदे तकार दिस कथे ना। हाँ। वो पुजनी सन झंझट होइस कथे तब। अइसे का? कोन पुजनी सन झंझट होइस? आगू तैहा पुजनी सन नहीं। हाँ। झंझट होइस कथे। माता? माता। हाँ। वो पुजेरी ह जाए कथे नांगर, बैगा, नांगर जोते बर। उतरही खेत ह। हाँ, हाँ। त उहर माता बासी धर के उतरे कथे। हाँ, हाँ। बइठ गे, मैं बइठ गे हूँ। हाँ। त का कथे, वो खवाए कथे, ओला खा ले कथे, बैगिन लेगे, तेला नहीं खाए कथे। त वो आवे दिन बैगिन ह जाके ताकत रहिस कथे। वो माता बासी धर के लेगिस, नांगर ला खड़े करिस। बासी दे दे, कहा पर बेनी ल धर के तिरिस कथे, बैगिन दे। उसने से गोठियाथे तेला मैं सुने। त सुनिस का, त उ जान ले कि कथे, मैं तुंहर तिरिया मुंह नहीं देखों रे, मोर कर मत हो अइसे कहे कि जेकर हे कर हम बुद्धि कर कटरा ल फेंकी, कथे कर खोज बना। पर ते साल भर में एक दिन मोर ये हम चरकू बाबू जात मन की। महिला कोई चढ़ा के जरूरत नहीं। तब से महिला मन नहीं जाए? नहीं जाए, नहीं जाए। मतलब पहिली ना किसान मन बर माता अच्छा बासी लाए। हाँ। अउ ओला बासी किसान बर नहीं, बैगा बर आने। बैगा बर लाए। सब बर कहाँ लाही, बैगा बर आने का। त बैगा बर लाए त ओह एक दिन बैगिन ह कइसे शक में देखे ल धलिस का? शक में, शक में तो आजकल आदमी मन, हाँ। कोई घर के पत्नी होय, कोई, हाँ। घर के मोर, शक में तो ये होथे। हाँ, कोन ला लाए बासी ल कहिके का? त चुंदी कोन धरिस, बैगिन धरिस ते माता धरिस? ए, बैगिन ह धरिस का, एक माता के चुंदी ला। अच्छा। तहन वो फेर निराज हो गे। हाँ, निराज हो गे। कि तुमन मत हो, महिला मन ह करके। लकार दे दिस, उचकल मोर वो पुजवान ह होही, हमर तो जे सोना चांदी चघो साल भर में वो मोर कुंदरा में किहिस चलते। उस दिन जाथे, तहन उतनी जाए। बेटी मैं फेर हमन ओकर कुटी में गेच नहीं हन कथे। नहीं जाए। भले पुजवान परथे तिही कर दिस ने माटी मोटी कहीं काम धाम करत जाबो ना, साफ सुथरा त भले पर चल देथन। ऊपर में नहीं गेन भैया, देखेच नहीं। ये बकरा जो कटथे, ओला तुमन माई लोगन मन खाथो कि नहीं खाओ? नहीं खान, नहीं खान हम। त कइसे करथे? पूरा ट्रैक्टर बकरा हे। नहीं खान, नहीं खान। खात ले खाथे, तहन ठंडा कर दिए, कइसे कर? कहाँ ठंडा करथे? कहाँ ठंडा करे? सरिया ना मारे, मैं कहाँ ठंडा करे? अच्छा। बाढ़ लेथे, हाँ, का? अच्छा, बाहर बेचे नहीं हो? तो काबर बेची, काकर बाबा बेची? ओकर तो फोटो नहीं दे, मोर महे घर जही की के। ऐसे का? फोटो नहीं से खिंचान देखी कि, हाँ। तोरे से चित्रा नहीं दे, नहीं कतनो ले दे, कतको खींच दे। नहीं, आम हा खड़ जाए कि नहीं, माता जी चढ़ने नहीं दे। अब देखना है कि कौन कैसे, कौन कैसे, कौन मुड़ मैली, कौन कैसे जाना के हिसाब है। माता जी की पूजा कौन समाज के मन करथे? धुरु समाज के मन। धुरु समाज के मन करथे? अउ कब से चले आथे ह? मतलब बड़ दिन का आवत हे। हम आधे एक अगर हम जनम मिली तब के धुरु समाज के ये मन करत हे, गोड़वानो मन। जब से माता ह प्रकट होए तब से इही घर के मन पूजा करत हे। हाँ, कुछ के करत रहिस हे। हाँ। पहिली के परगट नहीं हो रही तभे के करत हे। अच्छा। तो इही घर ले वो नांगर जोते ले ओकर जाए पूर्वज में तो वो घटना होइस हे नी? हाँ, हाँ, हाँ। अउ इही घर के मन ह ओकर पुजेरी हे। हाँ। तो इही घर के अभी तक आगे तक चलते आज पूजा करते हैं नी? हाँ, हाँ, हाँ। दूसरा मन नहीं करे? नहीं। ये बोकरा पूजई ला आदमी मन के देथे कि माता मांग के? माता कहे रथे त देथे। मन के। कोन कहे रथे? कोन कहे रही? आदमी मन कहे रही, मोर बोकरा धूम मोर काम सीज हो जा, पर जा कि के काकरो लोग लइका नहीं आथे, तिकरो दिख जाथे, बहुत देथे। मोला बच्चा खिला दे मोर गोद में कहि के, त वो देखा दी 3-4 महीना तानो बोकरा धूम कहि के, कहि चल देथे। त वो मन नहीं पूजा भाई, पुजारी मन पूजथे, मन लानथे। हाँ। अउ वो कदे कदे कलर के बोकरा चढ़थे? ये खैरा बोकरा। हाँ। अउ ये करिया वाला इकर कटथे? वो करिया वाला बिन जान में आन डारथे, ओतका दूर के आनी, अब साल भर में आन डारे, त कहाँ फेर वो कीकू कर पूजथे? अच्छा, अच्छा, अच्छा। ई करिया वाला। मतलब अब माता ला खैराज बोकरा चढ़थे? हाँ, खैराज बोकरा। अब ते आन जा, अब नहीं जानत है। हाँ। चल ना, जात रहे, निरेख धले थो बोकरा, मोर खुशी में। निके तब तोर खुशी में तोर खुशियाली एते। हाँ। आ तो कि घर के आ जाथे, तब वो बोकरा का कहथे, "इकर काट देथे, नहीं ओकर नहीं काटन की के।" अच्छा। तो वास्तविक में खैरा बोकरा पसंद है? हाँ, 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 खैरा है। है ना? हाँ। बाकी बोकरा इसने का लाल हाँ, हाँ, काट देथे। हाँ, काट देथे। चल, तब लान ले, सरधम तक कहाँ बेचबो के काट देथे। अभी हिच मानी काट भाई, सारी काटत रही, तब के सियान के काटा, तब काटा, तब के मन घला। अच्छा। तो बकरा जैसे काटथे, तेला एक गांव के सरहद में खाथे? हाँ। कि दूसरा जगह ले? नी लेगे, नी लेगे, गांव सरहद में खाथे। अच्छा। नदी पार ले जाना? नी जा, नी लेगथे, अब नी लेगे, अब्बड़ दिन हो गे। गांव सरहद ये सबो हमर, ये जो मुहिरा ये है, अतना हरे हमर सरहद, ये मुहिरा तक ले, उ तक ले खाथे। अउ मन उसने पिकनिक मिकनिक असन काट के खाथे, ती मन ओ पार नदिया तन खाथे, नी लेगन। कई झन मन दारू पी के आथे, गुटखा खा के आथे, ते मन मच्छर का कथे ओला, भांवर माछी चाब देथे, तेकर का मानता है? का मानता? पी खा के उहाँ चघई करे बर जाही, तेकर सेती चाब देथे। जबरन जाना का होई, पाँव परबो कही, पिए गुटखा खावत जावत हे, त ओकर परिणाम ला त अपन पावत हे। अब निरई में गेन त जे मच्छर चाब दिस के निरई माता के बदनाम करत, अपन मन बदनामी करके जात, तेकर कोई हे नहीं हे। उही में चाबथे। ओकर से जे नशा करके जाहे, तेला चाबथे। चाबे नहीं करता। अच्छा, लाल कपड़ा काबर नहीं रखे हो, नहीं पसंद करे? कोन है? माता जी लाल कपड़ा वहाँ जाना नहीं है? हाँ, त अपन तो पहिरथे। कोन है, माता? हाँ। तो दूसरा लाल कपड़ा पहना दूसरा भले नहीं पहना दे, अपन तो पहिरथे। लाल कपड़ा, लाल फूल, लाल कुछ भी चढ़े हो। तो ओकर का मानता है, मतलब? वो नहीं चले तेला, वो हो नहीं चलात होही, तेकर सेती। अब अपन तो पहिने रथे लाल कपड़ा। अच्छा, प्रगट देखे हो का आप मन? काय, कैसे ओकर डांग चघा रहिथे, कैसे नहीं देखो, पंचमी दिन आबे तो। कैसे का? ता। कैसे, का चढ़े थे? लाल कपड़ा डांग कैसे नहीं पहिन, नहीं देखे थे, मड़ई नहीं देखे? हाँ, पहली बार आओ ना। पहली बार का था। कोसमी में हम उनकर का पट्टा सादा सादा लुगरा पहिरथे काका। ते माना नहीं, वो पहिरथे माता लाल कपड़ा झम झम ले, घुटवा के तो पात ले, बड़े बड़े ऐसे खूब छपालो आय। मैं सादा वही का पहली मड़ई गे रहे, त देखे त लालेच वाली हुआ। अउ ओकर पुजेरी मन घर हाथ खाली असन चूरी पट्टा, त चूरी असन पहिरे तिसने हम वे खाली वाली मन हते से ये वाला पहिरे, तो ओकर पूरा निहे वाला रथे। न मांग न कहीं लुगरा घला धोवत धोवत ते पहिरे रथे ओकर पुजेरी। हैं? हैं? साल मन घर भर के पहली साल के नहीं पहिरे रही घर भर। नहीं, निरई माता ह, वास्तव में का लुगरा पहिरे? का लुगरा, उदे लाल कपड़ा ला पहिनथे। लाल पहिनथे। त? अउ बाकी मन के स्वीकार नहीं करे, अपन पहिनथे। हाँ, अपन पहिनथे। अउ एमन धोती पहिनथे पुजेरी मन ह। अच्छा। कोई इसने पहिन के जाबे तेला तो कोटे नहीं कोटे। तभी सब देख दाई उसने। हो गए, तो वहाँ तो पूजा थोड़े करी नहीं, जे पूजा करे ओकर पाँच पीसी में ते पहिरी धोती, हाँ। त। माता जी कपड़ा जो लाल लाल रथे, कहाँ, हाँ, कहाँ, हाँ। रखथे, सब कहाँ रखथे? अउ ओकर जगह में रखथे। कामे रखथे? संदूक में रखथे। संदूक में रखथे? ओकर बाद का करथे? वो पहिराथे ओकर पंचमी दिन। नवा बना के पहिनाथे ओला। ठीक है। ऐसे पंचमी के पहिरे ना, हाँ। तहन ओला फेर ठंडा करही, फेर पहिनही पंचमी के दिन बना के। ओला हाथ नी छीले, हाथे में काट के, सूजी में के नियम से सिलही ओला। हाँ। वो द्वार पानी जाए के कोई जरूरत नहीं, नहा खोर के, खाना पीना तियाग के, वो सिलही तब खाना पीना करथे। अच्छा, बस सिलाई मशीन में नहीं सिले? हाँ, नहीं सिले, नहीं सिले। कामे सिलथे? इसने हाथ में कैंची में काट के, ओकर बर कैंची अलग से ले रथे। अच्छा, हाँ। वही में काट के सिलथे। आहा, आहा, ओकर घोखड़ा देख, देख, अच्छा, ये जतका ये चढ़थे सोना, चांदी, हार, वार, ओला कहाँ करथे? और ओकर खोल में रथे हे कि माता जी के। हैं? माता जी के खोल में चढ़ाथे। खोल में रथे? कोई धर के चोरा के वोरा के नहीं लाए? वो पागल होई, चोरवा के होथे, कतको चोरइन ते मन पागल होथे। त वो तो अपन सकेल डारथे कथे। और जूता अपन चप्पल ला सब नहीं लेगे? नहीं लेगे। चमड़ा के बेल्ट भी नहीं लेगे? हाँ, नहीं जाए पहिन के। तो हार मन तो मुझे खोल में पड़े रथे। का? हाँ, वो जतन डारथे कथे। अच्छा, ये जोत ह अपने अपन जलथे कथे? हाँ, जलथे, जलाथे कथे माता। तो 12 महीने जलथे कि? चैत नवरात्रि में। अब वो नवरात्रि में, कुंवार में? नहीं। नहीं जले? कुंवार नवरात्रि नहीं जले? हाँ, वो चैत नवरात्रि के ला देखे हमन जला। हाँ। हाँ, डोंगरी वाली। अउ कुंवार नहीं जले? कोई कर जलाथे नहीं, कर पुजेरी मन ह। नहीं, वहाँ जो खोल अंदर जो अपने अपन जलथे। जलत होही नहीं का कोनो तक में है, भीड़ में तन ताक दे रहे। हाँ, वो तक कतक देखत रही। अच्छा। तो वो समय कुंवार नवरात्रि में नहीं जाए का, वो जाए नहीं का? नहीं जाए, अगीच नवरात्रि में एक बार तो हो गई। एक बार, आज बचन कर नहीं जाए। बस तो। जतना तोर सोना चांदी चघइया ताजे चघा ले, वो आगे नहीं, कुंवार नवरात्रि में तेला राखे रथे। सोना चांदी चढ़थे, हाँ। तेला सब व्यक्ति मन अपन अपन लेके चढ़ाथे कि एक जगह एक बार चढ़ाथे? न, एक के बार चघाथे। कौन ये चढ़ाथे? पुजेरिया धर के जाथे। तो ओला कदे कदे इकट्ठा करथे? वाह, वो ओकर खोल में गा, माता जी के खोल में। नहीं, सब लाए रथे श्रद्धालु मन तेला। ओकर पीपर पेड़ हावे, ओकर, हाँ, हाँ। ओकर एक हाथी घोड़ा नहीं, तीकर सब देथे। अच्छा। हाँ, अउ तोला आना नहीं रहा है, तोला जे कही डारे ते आन के आगू घलक छोड़ देथे कथे। हाँ, हाँ। हाँ, ये चघाबे की के तेलो सब ला लेके चघाथे। अउ कोई चोरी वोरी कर ले तब का होथे सर? पागल होथे, का होथे? नीचे तो मुहरा के मन कथे कथे मन चोरा रहिन ते मन पगला गे रहिन।